सारे गामां की धरती, कुण से गाम की, सारे खाप प्रधान खड़े हो, कुण से गाम की धरती गाम का नाम कोनी, कुण से गाम का स्कूल गाम का नाम कोनी। गाम के लोगां ने चंदा करके गाम आधा आधा किल्ला दे के जमीन करी, वा सारी जमीन इनती आप पहली उतार दे गाम वाला स्कूल, फेर कहण लगे इनती सरकारी स्कूल। इब वो 200 स्कूल तो बेच दिए। ये जो बड़े बड़े जोड़ नहीं बना, वो लाइट सी ला दी और वो कानी कर दी चुकर, तो ना गाम ने मांग्या, ना किसी ने मांग्या। वह जोड़ अपने नाम करके और वह पक्के करके लाइट ला दी। जो गाड़ी का टोल लग गया नी, गाड़ी का टोल, ओड़े म्हैस प्याण का टोल लगेगा, ओड़े बढ़िया आला होटल, बढ़िया आले ठेके खुलेंगे। गाम के छोरे छोरी ओड़े कट्ठे रहो, कुछ गंदा काम करो, पुलिस नू सुरक्षा देगी, जो बाज्या न देवे है। ठीक है नी? जो से you long relation का कानून ना इन गाम वाले ने मांग्या, ना किसी ने मांग्या, और बना दिया क्या था, किसे ती तो मांग्या होगा। थारे को संस्कृति प्रकृति तै तोड़ी भी है। कोरोना के टीके, छोरियां का वैक्सीन, जिस चीज को खत्म करो उसका बीज खत्म कर दो। जे बीज नहीं खत्म होगा, चीज खत्म ही कोनी होंदी। थारा ना खेत का बीज, ना मनस का बीज, ना डांगर का बीज, और जो सा थारा बीज था वो तो दूसरे देशां में जा लिया। ठीक है, गलत है बात? थारा थोड़ा सह के यार जी, मेरा एक छोरा है, बैठक का दो बारणे है, एक तो नहीं, मेरे बैठक में जो नहीं लिकड़ा नहीं, रो पड़ूं मैं, समझ गया? मैं कड़ा पा रहा सोना का। अब म्हारा ब्यों तो जे नी सोना और जमीन बेचण की चीज कोनी जी। म्हारे बूढ़िया का हम नहीं आदर करते, म्हारे को बकाया जा रहा है। ये देवता रूपी इंसान कड़े ते पावा रहे, ये सारी बात। यू बूढ़ा, ये बूढ़े अपने बालकां ने टटीरी भी नहीं छेड़न देंदी, और हम इनते दूर कर दिए, और हमारी कौन रक्षा करेगा? जिसकी अपनी माँ नहीं पाल सकती, जिसका अपनी माँ नहीं पेट भर सकती, दूसरे की माँ खिलावेगी। अरे ओड़े के करे हैं, ओड़े लैटरिन साफ करे हैं। जुकर किलो ने 1000 ग्राम का है, घंटे ने 60 मिनट का है, फुट ने 12 इंच का है, रुपये का के स्टैंडर्ड है? रुपया कवें क्या नहीं तो कागज का नोट है। मैं तन्ने और 10 देशां के नोट दिखा दूंगा। तो हमने नू कोनी बेरा भारत का पहला प्रधानमंत्री कौन है? भारत का पहला प्रधानमंत्री सुभाष चंद्र बोस है और उसके 12 देशां में नोट चाले। मैं सारे रुपये आड़े ले रहा हूँ। भारत जैसा ऋतु वाला देश कड़ियां भी कोनी और एड़े पेट कोनी भरता। एक एक रुपये में एक एक साल का किला दे दिया। एक के इसी खदान है, इसी खान हमारे देश में, जे सारा सौदा बांट दे नी, एक आदमी के 3 लाख रुपये महीना बांटा हुआ है। जो मैं बात कर रहा हूँ, ऑन रिकॉर्ड कह रहा हूँ। हमारे देश, हमारे गांव, हमारी खाप वैसे नहीं बसी थी। ऋषियों ने तपस्या करी और मर्यादा बांधी। गांव की बेटी बेटी, गुआंढ की बेटी बेटी, तो बुआ की छोरी बेबे, मामा की छोरी बेबे, ये मर्यादा के सिस्टम तै भारत बसा था, ऊ नहीं बसा था। बहुत देश खराब हो गए, उत्पत्ति ले ले, आवास में जो भी गलत सलत फैसले हो गए, तो इन बातों को देखते हो ऋषियों ने मर्यादा बांधी थी। उस मर्यादा के दायरे से हम बड़े भाव प्रेम से बोलते थे, चाचा, ताऊ, बेबे, बेटी, और आनंद आता था, उससे आनंद आता था, महसूस होता था। लड़की को भी होता था, मेरा चाचा आ गया, चाचा ने भी होता था, भाई ने भी होता था। हम तो आज तक भी सासू के तो बेबे आ जाए, गला गला फिरा करदे बेबे के प्रेम में। तो इसमें असमझ का कारण एक है, जो जैसे ट्रेनिंग दी जाती है किसी डिपार्टमेंट की, किसी को काम करवाने के लिए, तो जो you system था नी, जो आप जी की सरकारी तंत्र किताब को, ये हमारी किताबें बदलेगी, हमारे को मतलब ट्रेनिंग ही गलत देगी, हमारी शिक्षा पद्धति को बदलेगा। शिक्षा में क्या था? शिक्षा, चिकित्सा और संस्कार। इलाज भी था, चिकित्सा भी थी और संस्कार भी थे। तो इन्होंने 1935 में मैकाले ने कहा था एक शब्द, बोले, "इनकी ऐसे करो, शरीर से भारतीय, दिमाग से अंग्रेज करो।" तो हमारे को कंट्रोल किया जा रहा है, जिसको तो हम शिक्षा को, वो शिक्षा ही नहीं है। ठीक है नी बात? जिस चीज तो शिक्षा बदल के हमारे को हर एक तरीके से बदला गया है। जिस ती हम सरकार कहां, वा सरकार नहीं है। जिस ती इब नू बता तो ना लड़के राजी तेरे भाई गेला, फिर भी लड़े, बेबे बेबे गेला लड़के नहीं राजी, फिर भी लड़े। तो आपने नू समझना पड़ेगा, हम लड़ां क्यां तै हां, ठीक है नी? ये लड़ाए जा रहे हैं, तो जड़े तो लड़ाए जा रहे हैं, वो बात में हम समझांगे। जो भी आदमी ये मैंने बलबीर ने कह दिया, यो मुख्यमंत्री बना दिया हरियाणा का, भाई ये कानून बदल दे। बलबीर को जाऊंगा, भाई मुख्यमंत्री बना दिया, कानून बदल दे। बलबीर बेरा के कहा, बोला, "डट जे भाई साहब, सिस्टम तो देख लूं।" हमने नू बेरा पाड़ना पड़ेगा, सिस्टम के है। जो हमारा ताना बाना, हमारी खाप, खाप का मतलब के आकाश और जल। आकाश जितना विशाल और जल जितना टिकाऊ ठंडा, उसको बर्बाद करने के लिए एक सिस्टम बना दिया। उतना हम सिस्टम नहीं समझांगे नी, म्हारा कोई भी बालक खराब नहीं। उनती हमने नू बेरा पाटना पड़ेगा। जुकर मकान बनाने जो नू बेरा है नी भाई, यू सिमट लागे, रोटी लागे, जुकर नू कहते हैं कुरुक्षेत्र धर्मशाला में एक कमरा 1 लाख में पड़े। तो म्हारे को तो या भी शिक्षा नहीं मिल रही कि पशु में और इंसान में फर्क के है। इसे भाई ने नुए कोनी बेरा, पशु ब्यावे है रात ने और उसका पशु बच्चा चूंगदा पावे है, और मणस का बच्चा पैदा हो चूंगदा नहीं, क्योंकि चूंगाण खातर बुआ आवे। हमने मणस में और पशु में फर्क नहीं है। ये लोग काग पहले जी न्यूए बोलै है, कोयल पहले जी न्यूए बोलै, बुढ़िया के टाइम में बोल्या करदे, वे नहीं बदले, राम बदल दिए। तो हमने थोड़ा तो सर, ये चीज है कि इस बात का तो सबने पता है, हमने पता है, लेकिन जो विधानसभा में, लोकसभा में हम चुन के भेजां, वह भी म्हारे तै चुने हुए, ना उठै कोई आवाज ठांदा। जाऊंगा, उड़ै आ गया मैं। हाँ। तो मेरी बात नहीं, उनती कंट्रोल करण का बेरा है, जो माणस पैदा हुआ है नी, वो मांस का लोथड़ा पैदा हुआ है, और जिसा तैयार करना चाहो, इसा कर ले है। और पशु पैदा हुआ है, 95% दिमाग पहले से तैयार हो पशु में। पशु नै पैदा होंदे बच्चे नै बेरा है, या तेरी माँ है, आड़ै दूध मिलैगा, तन्नै नू चुगना है। समझ गया? उसको नहीं बदल सके। 5-10% जुगर बळद नै आबर सिखा दी, बांदर नै उछल कूद सिखा। तो माणस को 95% उनती जुगर मन्नै मकान का इसीलिए हवाला दे, उनती नू बेरा माणस कुकर बदलना है। उनका माइंड सेट प्रोग्राम 1940 से चाल्या हुआ है। टेलीविजन माइंड सेट प्रोग्राम का हिस्सा है, फोन माइंड सेट प्रोग्राम का हिस्सा। ये हिस्से लेकर हमको तोड़ा गया और अज्ञानता सिखाई गई है। जो भाई हमारे एमएलए एमपी बने हैं नी, वे कौन है? हमने कोई आज तक न्यू बतानिया कोनी पाया। हरियाणा सरकार किसने कहा? मैं आपके चैनल के माध्यम से न्यू पूछूं, जे कोई भाई न्यू बता दे नी, हरियाणा सरकार उस शब्द का नाम है, तो बता नहीं सकता। तो वर्तमान सरकार भी संस्कृति की बात करे, हिंदुत्व की बात करे, लेकिन जो जगह जगह होटल खोले जाने लग रहे हैं। करना में, कहना में, करना लिव इन रिलेशनशिप के। करना अलग बात है, कहना अलग बात है। ये जो आप जितनी मंत्री, प्रधानमंत्री, एमएलए कहो नी, ना मंत्री ना एमएलए, ये एजेंट है, ये कंपनी के मैनेजर है। कंपनी का मतलब जो मालिक चाहेगा ऐसे करना पड़ेगा। ये एजेंट है, इनको तो 12 मन की धोबण देखी पहली, 12 मन की धोबण में घणे खाने हुआ करदे, सारे दिखा दे, खाना था जे सारी मौज नी तो ताड़े जेल आला खड़े। नहीं, जो अपने बीच के हैं, अपने बीच में चुने जावां, तो मैं प्रधान हाँ, इनका गैल जुड़ाव है, तो उस टाइम उनका ऊपर प्रेशर क्यों नहीं बनाया जाता कि विधानसभा में ये आवाज क्यों नहीं उठाते थे हम लोग? अरे एक बात, और रावण की व्यवस्था बनाई हुई, अगर राम ने मुख्यमंत्री बना देंगे तो चालण तो कोनी, वो व्यवस्था नहीं चालण देंदी। यार मन्नै है तो सीरी है मेरे के, और आगे ने यू लग गया, बुआरा तो मन्नै कराना है भाई, जीरी बुआणी खेत में, सीरी की कितनी हिम्मत है? तो आपने सिस्टम समझना पड़ेगा, जो व्यवस्था बना रखी, अंग्रेज व्यवस्था बना के छोड़ के जा रहे हैं। एग्रीमेंट हुआ था 1870 टू 1970, 1857 की क्रांति में अंग्रेज चले गए थे, और उनती फिर 1930 में उनती आके न्यू दिमाग तो हो गया, भाई राज करने में कोई तकलीफ नहीं, इनती तारा रंग ते तकलीफ है। तो वे तो चले गए, वो उनके आदमियां ने उस सिस्टम में बिठाए गए, सिस्टम उन्हें का है, उनकी वो सिस्टम हम नहीं समझांगे, इतने म्हारे बनाए नुए चलेंगे। जितने आप मुख्यमंत्री को, प्रधानमंत्री को, म्हारे छोरे म्हारे विरोध चल रहे हैं, जो एमएलए एमपी है, उनको सिस्टम चला रहा है। सिस्टम तो बाहर चलते, उनकी बाहर फेंक देंगे। आप सिस्टम की नहीं मानोगे तो सिस्टम तो बाहर फेंका जाओगा। राजीव गांधी प्रधानमंत्री क्यों मारा गया था? You new मारा गया था, संशोधन एक्ट 73 में गामों को पावर दे था। ग्राम सभा एक पावरफुल चीज है। जे कोई भी भाई, कोई भी फैसला ना मंजूर हो तो ग्राम सभा फैसला करेगी, और जो फैसला करेगी तो कोई भी चैलेंज नहीं कर सकता, ठीक है नी? तो ये जो अज्ञानता का है, शिक्षा का, जिसकी शिक्षा का है, या शिक्षा नहीं है, या ट्रेनिंग है उनकी दी, उनके लेवल के माणस तैयार करना। तो म्हारे जो लोग हैं, जो भारत में लोग रह रहे हैं, वे उनके दिमाग के करे, उनकी ट्रेनिंग के दिए तैयार हो गए। तो हमने म्हारे दिमाग से तैयार होना पड़ेगा। ना म्हारा को बूढ़ा खराब, ना म्हारा को काका ताऊ भाई खराब, ना खाप का प्रधान खराब। तो अब म्हारे को ट्रेनिंग लगातार खराब दी जा रही है। म्हारे बूढ़े कहा करते, निरोगी काया, पास में बाया, पतिव्रता नारी, धन, जो कुछ भी कहा करते, आज वह एक भी चीज छोड़ी कोनी, एक भी चीज कोनी छोड़ी। तो क्या था, वो ओरिजिनल चीज है। न्यू मत न्यू कहा, खेती ना करो, कुछ नहीं धरया, और ये लेने ने फिरे हैं। अरे बेटे ने तो हम नौकरी पे कोनी ला करते, नौकर, नौकर का मतलब गुलाम, जो दूसरा काम बताओगा। नौकर का म्हारे बूढ़े रिश्तेदार, रिश्ता कोनी करया करते, और आज नौकर पहले नंबर पे ले। इनकी दिमाग बदला जा रहा है। इब जो से लोग उरै आ रहे हैं नी, इनती समाज में बेकार कहे, वोट में तो भी कहे, मंडा स्याणे फिरे हैं। बेकार क्या था, कहें ये लागे कोनी है, किसी का आदेश का पालन नहीं करते। जो समाज ने बचाण खातर लड़न लाग रहे, जो गांव ने बचाण खातर लड़न लाग रहे, जो घर ने बचाण खातर लड़न लाग रहे, उत्ती तो बेकार कवे हैं। और जो एक अपना पेट पाला है, बेबे का लठ मारना हो, चाहे बनाओ या पीटना हो, नौकरी का सवाल, उस तीनों का कामयाब हो गए। तारा दिमाग करे जा रहे हर लोगों, तुम सोचो, तारे को जो दिया जा रहा है वो सारा उल्टा दिया जा रहा है। उल्टी बात नहीं, तुम बड़ी मानोगे। मैं आपका चैनल के माध्यम से कुछ समझो, बूढ़िया धोरै बैठो, बूढ़िया की बात न मानो। जो म्हारे बूढ़े कह गए तोड़ है, मैं यू कड़ा पहरे हूँ, सोने का पहरे हूँ, मन्ने नू बेरा बुरे वक्त में यू तो मेरे धोरै काम आ जाएगा, मेरी धरती मेरे धोरै काम में बो के खा लूंगा। और जो नोट पोट है नी, अंग्रेज तो न्यू ले गए उन सोना चांदी का रुपया ने, बोला तारा देश तारे रुपया ते चलाओ, कागज देगी। ठीक है, इब यू कागज का भी उल्टा ले लिया इनकी, बंद हो गए। इब नू का फोन में को तारी तो गिट्टी पकड़ गई। मेरे भाइयों, जो समझोगे तो बचोगे, नहीं बचो कोनी। उरे कर लो कट्ठे, और कड़िया कर ले। खापां की तो पावर एक है भाई साहब। दिल्ली में भी अंग्रेजों ने दबाव दिया था नी, उसके तीन छोर्यां की नाड़ काटी थी, जुई खापां धोरै जाकर रोया था। जिसका खिंडका दर्ज नहीं, उस कानी तो कोई भी कोनी लखाया करता। ठीक है, म्हारे आदमी, म्हारे बालक में हमने धमकावा, धमका के राजी कोनी होंदी, ज्ञान नहीं इतना है। तो यार ट्रेनिंग गलत दी जा रही है। आपके चैनल के माध्यम तै न्यू कहूं, ट्रेनिंग ती समझो, सिस्टम ना समझो, सिस्टम के है, बैठते मने से बदला यार। इब तो एक है म्हारे आदमी जाके बदले, बदला क्या था, नहीं बदलेंगे तो वो बाहर फेंक देंगे। उस आदमी ने मान सम्मान दिया जो गंदा काम करे। एक मेरे 4 महीने ने लुगाइयां तो प्लाजो पहरा दी, हमने कदे देखी। इनती माइंड सेट प्रोग्राम का बेरा है। म्हारा दारू कोई भी पी के राजी कोनी। हम तो शुरू से आर्य हैं, ये भाई साहब और भी बड़े हैं। हम तो आर्य समाज ही शुरू से, आर्यों का देश है और सारा देश दारू पी। ये दिखावे है, आनंद आवे है, फलाना आवे है, ये और लाग रहे चीज बनाने का ठेके कोनी करांदा कोई भी बंद। सारा ही नरवाना मकान तोड़ दिया, बोला नशा बेचे, ठेका एक भी नहीं तोड़ा प्रधान जी। जड़ा गोला पे बिके, सारी हाण बिके। कई स्टेटां में तो लुगाइयां के न्यारे ठेके खोल दिए। तेरा दिमाग कड़े जा रहा, म्हारे बाबू बेटा लड़ा है, बाबू माड़ा है, बेटा माड़ा, छोरा माड़ा। इस छोरी में एक भी ऐब नहीं, ना इसका बाबू में ऐब। 10 दिन के बालक में एक ऐब गिणा दे तो, 10 साल का में एक ऐब गिणा दे, और 20 साल का में 20 ऐब करते हो जे। वो ऐब लेके जा, मैं कोनी आए करते। देखो, दिखाना में ऐब, खाना में ऐब, सारा सौदा बदल रखा है। आप तक कुछ भी नहीं बदल रखा, ठीक है नी? तो हम तो लाइनें दूसरी पकड़ रहे और इनकी तनता रहा है, ठीक है नी? जड़ा सही जगह पे नहीं जाओगे, इतना कामयाबी नहीं मिलेगी। ऋषि मुनिया का देश है, ऋषि मुनिया का साहब, ऋषि मुनि जो उसने बातां बनी आओगे नी, इतना देश बसेगा कोनी। एक दिन समझ हो जो, समझ में समाधान। तो किसी का एमएलए, मैं महाराज नुआ पैरे पकड़े प्रधान बरिया के दो, भाई मन्ने वोट दुआ दी। अरे भिखारी कदे मालक हो गया? भिखारी कदे मालक हो गया? कि OIGS, All India Service, चपड़ासी तै लेकर राष्ट्रपति तक सेवक है हमारा, सेवक। और हम मालिक हाँ। भारत सरकार कौन? अरे भारत सरकार हम हाँ, हम भारत सरकार, भारत के लोग। कड़िया भारत सरकार लिखा हो तो बता दे। और हम बहन तो रंडियां जी उनकी खुश करते फिरे जहाँ। किसती? जो म्हारे सेवक है। डीसी कौन है? डीसी म्हारा पब्लिक सर्वेंट, सबसे बड़ा नौकर डीसी है, हैं? और मैं उसका पैरा दूर करा, हाँ, मालिक करा। इतना मालिक मालिक वाली भाषा नहीं बोलेगा और नौकर नौकर वाली भाषा नहीं बोलेगा, इतने सूत कोनी आओगी। एक दिन भाषा बोल दो, एक दिन मालिक वाली भाषा बोल दो, नहीं सूत है जो तो मेरा कान पकड़ लिए दोनों। जी, जी। यो अज्ञानता है, अज्ञानता तो लिकड़ना पड़ेगा, समझना पड़ेगा। चाहे रोज इकट्ठे हो चाहे न्यारे हो, बिना समझ लड़ाई होगी। अरे या लड़ाई करवा रखी है। दिन की ट्रेनिंग है 14, 15, 16 की जुलाना में, महाराजा अग्रसेन धर्मशाला में 2000 आदमियों का प्रोग्राम है, फ्री में ये बात बतावा हाँ। और किसाना के बालक का किसानी तै जिस तै देश, दूसरे देशां में संडे के, संडे का मतलब सूरज निकलने वाला दिन, वे तो राज करे हैं और हम भूखे मरा। म्हारे प्रांत में, एक एक प्रांत में इतना धन है, 17 देशां ने जड़ मूल तै मोल ले लिया। एक जो यूआरएसएस का दूसरा था नहीं संचालक, राघव मेद को, उसने एक किताब लिखी थी 1940 में, उस किताब में मोदी लिखा था, बोले अगर एक करके भी भूल के सत्ता हाथ लग जाए नहीं, जुकर 2014 में लगी थी, अपने निजी साथियों के साथ, निजी विश्वसनीय साथियों के ऊपर भारत की सारी संपत्ति उनके नाम कर देना और 95% जनता को भूखमरी के कगार पर ल्या देना, ताकि तुम्हारा सात जन्म तक भी राज नहीं जाए। ये स्थायी बंदोबस्त है, परमानेंट है, सिस्टम में लिखा हुआ है। जुगर आर्किटेक्ट नक्शा नहीं दे बना के, घर तो फिर वो कोई छीन देगा, चाहे पाली ने खड़ा कर दे। यू नक्शा बना रखा है, ये एमपी एमएलए बना दी थी मुख्यमंत्री को। यू मुख्यमंत्री नहीं है, यू प्रधानमंत्री नहीं है, ये कंपनियां के मैनेजर है, आदेश अनुसार तक। एक बात बता, हमने जो गामा तो देश बनता होगा, देश तो गाम बने, गामा तो देश बना है। नू बता, हमने और आके बताओ, और वो ऑर्डर ऊपर था, बता, नू बसो, नू खाओ। ठीक है, गाम कदे भी गुलाम नहीं होए, और गुलाम है। अरे सारा देश में जुडिशियल, नॉन जुडिशियल, दो एफिडेविट है जी, कोर्ट कचहरी में जाओगे, एक पे लिख गया जुडिशियल, एक पे लिख गया नॉन जुडिशियल। जुडिशियल तो नुका कानून का हिसाब से जीनी देंगे, और नॉन जुडिशियल नुका कुकरे जियो। मारे ने नुए कोनी बेरा बा, हम कुणसा में हाँ, जुडिशियल में हाँ कि नॉन जुडिशियल में हाँ? बेरा किसे थी कोनी, हम नॉन जुडिशियल में हाँ, जुकर जी चावे नू जीवा। हमने कागजां की क्या जरूरत है, भीख बंद हो जाएगी। जे हम इनके कागज नहीं लिया, हमने 2000 रुपये पेंशन के नहीं मिले। जे हम इनकी नहीं मानना, हमने 5 किलो अनाज नहीं मिले। जे हम इनकी नहीं मानना, हमने सब्सिडी नहीं मिले, वो 2000 रुपये। मतलब भीख यार, मूसा पकड़या करे नहीं पिंजरे में, म्हारा अगर रोटी धर धर कर इनकाड़ी बढ़न लाग रहे हैं। अरे घरां तो 50 आदमियां का न्योंदा देवा हाँ, और वाई लुगाई थोड़ी आन मैंने कहा, मैं तो आंगनबाड़ी में तो चूरी लिया हूँ। घरां 50 आदमियां ने रोटी खावा है, और ये सारे खाप चौधरियां के पीले कार्ड बन रहे हैं। क्या तो बने ना, किसे दी बनवाए, ये न्यू बनवाए, इनका मान सम्मान गला समझौता करा ले। मतलब मान सम्मान, म्हारे बुड्ढा ने मान सम्मान गला समझौता कोनी करा। राजे महाराजा तो टकराए, देश उजड़ गया, कुछ उजड़ गया, तो घर छोड़ दिया। अरे मान सम्मान के लोट मंदे में जा। 5 किलो नाज कौन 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 लेंदे? सारे ल्या। जो आदमी 5 किलो नाज लिया नी, वो भारत सरकार नहीं रहा। ठीक है, वो इनके सामने नहीं बोल सकता। हमने कड़िया खड़्या कर दे, धड़ाधड़ बोलांगे। ठीक है, गलत है? वो बोलेगा जितनी ज्ञान है, मान सम्मान है। लोगो, मान सम्मान तै जियो, ये तो 2 घंटे भी नहीं देते। इनके गैल म्हारे आले आवां हटाण खातर ठेका लेके, इनके गैल म्हारे आले आवां धमकाण खातर। ठीक है, गलत? उनमें तो हिम्मत कोनी 2 मिनट की भी। इब चैन तै बैठे धरने पे पाणी मांगे है। किसका पाणी? कौन? हम प्रकृति तै जुड़े हैं, परमात्मा की दी हुई चीज है। परमात्मा की दी हुई चीज नै कोई बेच्या नहीं करता, ना उसमें कोई जात होंदा, ना धर्म होंदा, ना किमें होंदा। म्हारा गैल पाणी, दूध की सोची थी, घी भी नहीं बेचा। जोहड़ कुएं खुदवाए करदे। अरे जोहड़ कुएं आली सुन लो। नहीं, नहीं, ईब जो है जोहड़ कुएं हो गए नी, ईब जो से गामां, सारे गामां की धरती, कुण से गाम की, सारे खाप प्रधान खड़े हो, कुण से गाम की धरती गाम का नाम कोनी, कुण से गाम का स्कूल गाम का नाम कोनी। गाम के लोगां ने चंदा करके गाम आधा आधा किल्ला दे के जमीन करी, वा सारी जमीन इनती आप पहली उतार दे गाम वाला स्कूल, फिर कहने लगे इतनी सरकारी स्कूल, इब वो 200 स्कूल तो बेच दिए। ठीक है, गलत है? और जो ये सरपंच पिटे थे नी, 7 साल का झोला रखा था, सरपंच ज्यांतै पिटे थे, गाम का राजा वो है, और ये जो बड़े बड़े जोहड़ नहीं बना, वो लाइट सी ला दी और वो कानी कर दी चुकर, तो ना गाम ने मांग्या, ना किसी ने मांग्या। वह जोहड़ अपने नाम करके और वह पक्के करके लाइट ला दी। जो गाड़ी का टोल लग गया नी, गाड़ी का टोल, ओड़ै म्हैस प्याण का टोल लगेगा, ओड़ै बढ़िया आला होटल, बढ़िया आले ठेके खुलेंगे। गाम के छोरे छोरी ओड़ै कट्ठे रहो, कुछ गंदा काम करो, पुलिस न्यू सुरक्षा देगी जो भाज्या ना देवे है। ठीक है नी? जो से you long relation का कानून ना इन गाम वाले ने मांग्या, ना किसी ने मांग्या, और बना दिया क्या था, किसे तै तो मांग्या होगा। थारे को संस्कृति प्रकृति तै तोड़्या जा रहा है जी। मेरी छोरी गाम में ब्याह करा लेगी, मैं पंचायत में धार लेने जाऊंगा। मेरा छोरा गाम में ब्याह करा ले, मैं धार लेने जाऊंगा। तो तम समझ लो, ये छोरा छोरी का खोट कोनी करया जा रहा है। फोन दे दिए घर, घर घर फोन दे दिए। ट्रैक्टर खड़्या कर दे नी, ट्रैक्टर तारां तले बैटरी ना खा जे है, you phone ले रहे हो तम, you phone. कोई भी भाई 15 किलो बोझ उठा लियो इसी धर के, और फिर हाथ में 15 यू पकड़ लियो, 10 किलो ने भी गेर देगा। बच्चे कोन जामदे बच्चे, जिसका खत्म करो, बीज मार दो। इंदिरा गांधी ने म्हारा बीज मारण की सोची थी, आज की प्लान कोनी, नसबंदी ल्याई थी, मारनी पड़ी। इब ये कोरोना के टीके, छोरियां का वैक्सीन, जिस चीज को खत्म करो उसका बीज खत्म कर दो। जे बीज ए नहीं खत्म होगा, चीज खत्म ए कोनी होंदी। थारा ना खेत का बीज, ना माणस का बीज, ना डांगर का बीज, और जो सा थारा बीज था वो तो दूसरे देशां में जा लिया। ठीक है, गलत है बात? थारा धोरै सै के यार जी, मेरा एक छोरा है, बैठक के दो बारणे है, एक तो नहीं, मेरे बैठक में जो नहीं लिकड़ै नी, रो पड़ूं मैं, समझ गया? मैं कड़ा पा रहा सोने का। अब म्हारा ब्यों तो जे नी, सोना और जमीन बेचण की चीज कोनी जी। म्हारे बूढ़्यां का हम नहीं आदर करदे, म्हारे को बहकाया जा रहा है। ये देवता रूपी इंसान कड़े तै पावां रे, ये सारी बात। यू बूढ़ा, ये बूढ़े अपने बालकां ने टटीरी भी नहीं छेड़न देंदी, और हम इनते दूर कर दिए, और हमारी कौन रक्षा करेगा? जिसकी अपनी माँ नहीं पाल सकती, जिसका अपनी माँ नहीं पेट भर सकती, दूसरे की माँ खिलावेगी। अरे ओड़ै के करे हैं, ओड़ै लैटरिन साफ करे हैं, पीसा क्यां नै को है? तो नू बता दे, इस चैनल के माध्यम से पूछूं, हरियाणा सरकार, भारत सरकार, जुकर किलो नै 1000 ग्राम का है, घंटे नै 60 मिनट का है, फुट नै 12 इंच का है, रुपये का के स्टैंडर्ड है? रुपया कहवैं क्यां नै, तो कागज का नोट है। मैं तन्नै और 10 देशां के नोट दिखा दूंगा। तमनै नू कोनी बेरा भारत का पहला प्रधानमंत्री कौन है? भारत का पहला प्रधानमंत्री सुभाष चंद्र बोस है, और उसके 12 देशां में नोट चाले। मैं सारे रुपया ले रहा हूँ, लाख रुपया का भी ले रहा हूँ। ठीक है, गलत है? तम तर तब बता के रख्या, तम तो बहका कर घर लड़ा रखे हो। अच्छा। यू सारा रोला समझ का है भाइयो, कोई भी माड़ा नहीं, कोई भाई नहीं, कोई शिक्षा माड़ी दी जा रही। जिस चीज तम शिक्षा बोलो नी, वा शिक्षा नहीं है। आईपीएस बड़े अफसर बणे नी सारे, उनका ट्रेनिंग में पहला शब्द वो है जनता को कंट्रोल करना और तंग करना, गोड्यां का बल जाना। पुलिस की स्थापना कद हुई थी? 1857 की क्रांति में सारे अंग्रेज मारे गए थे। जो मोहताज लोग घरां बैठे धन खाया करते, जो किसी का लगाई काट कर रुपये कमा लिए, तो वो उल्टे बुलाए नी, नू बोले इनका सिस्टम तो आवांगे। सिस्टम तो आए थे, पुलिस की स्थापना करी 1860 में। पुलिस जनता ने कंट्रोल करने खातर है, और वो कानून ले आए, जुडिशियल, नॉन जुडिशियल, वो एफिडेविट ले आए। तो म्हारे को हर एक सिस्टम तै कंट्रोल किया जा रहा है। और जो म्हारी असली चीज है खेत, यू जो खेत में पैदा हुआ है नी, और बो लिया और खा लिया, इनती सिवाए कोन रहा। वास्को डी गामा ने भारत की खोज करी थी, भारत के खू रहा था। पोप नू कहवै पोप, उसका छोरा था, सारी दुनिया पे मार रख, उस टाइम पे दो चीर काटी थी। तो हमने तो ये माखी माछर ला रहे हैं और सबने खत्म करेंगे और सारे चौदह पे कब्जा करेंगे। भारत जैसा ऋतु वाला देश कड़ियां भी कोनी और एड़े पेट कोनी भरदा। 1-1 रुपये में 1-1 साल का किला दे दिया। इसी खदान है, इसी खान हमारे देश में, जे सारा सौदा बांट दे नी, एक आदमी के 3 लाख रुपये महीना बांडा आवे। जो मैं बात करे, ऑन रिकॉर्ड कह रहा हूँ, ठीक है, गलत है? सारा सौदा जा लिया हुआ गुजरात है, हैं? और आई साल गरीबां की संख्या बढ़े है, अमीरां की घटे है, ठीक है नी? जो आदमी सूतरे बिछा करते, वो गोड्यां का बल जाते, जो गोड्यां का बल थे, वो तो गेड़े दिए। जो या किसान कौम है नी, 36 जात, किसान एक वर्ग है, यू है लड़ाकू वर्ग, ना गरीब लड़्या कदे, ना अमीर लड़्या, इसको ही तोड़्या जा रहा है। जाति पाति नहीं म्हारे देश में, एक दूसरे के पूरक हां। माणस बिना लुगाई कुछ भी नहीं ले रही, लुगाई बिना माणस कुछ भी नहीं ले रहा, ठीक है, गलत है? तो उसकी ढाल हम एक दूसरी जाति तै जुड़े हुए हां। आंगनबाड़ी आले धोरै 16 रजिस्टर हैं, एक भी रजिस्टर भारत का कोनी। उतनी तनख्वाह के गैल पीसे मिले हैं, जुकर कंपाइन आले ने मिले हैं। ठीक है नी? तो मेरे भाइयों, थोड़ा समझो, समझाओ और आगे आओ। और 14, 15, 16 की ट्रेनिंग है जुलाने, जे किसे भाई ने सीखना। और कर्जा गैल बाहर काढ़े हैं लोगां ने, हमने तो टटीरी खेत में तै नहीं काढ़ी, कुत्ती परल में तै नहीं काढ़ी, सारा गाम देखकर बालकां ने बाहर फांके। हम पर प्रशासन कौन है? गुलाम आदमी है, ठीक है, उनकी क्या हिम्मत, हमारे बालकां ने बाहर काढ़ देंगे। और एफिडेविट पर रुपया लिखा देवे है नोट। भाई साहब, थारी बुद्धि कड़े जा रही, थोड़े समझो और समझाओ। किमे गलती हो तो माफ करना भाई, मेरे तो हो रहा बहम। जे गलत तो घरां बैठ जा और नहीं करने दो तो लागे रहा।